फिलहाल जे फरमाइश हो है हमार दीदी, दीदी नहीं मैया, मोर बहन, छोट बहन है, और फरमाइश के पूरा रोरी कर दू। सबकर फरमाइश एके धाव तो पूरा नहीं हो सकेला। दादा फरमाइश तो ऐसा है, हमार सजिंदा भाई मन कहे लायक हैं कि खाली छोड़े छोड़ी ले गाबे का, और माए मन ले बाप। हाँ यहो एगो बात है भाई, बहुत फुर्सत से समय निकलाए के और इतना रात तक जागे आ है ठिन माए समान भौजियों में ना हो पाए। सच बात है, छोट छोट छुआ मन तो है है, बहन मन, लेकिन माए भौजाई जे है उमन कर भी फरमाइश पूरा होवे के चाहिए, उखे करू रो रे। ठीक है, नहीं नहीं धीरे धीरे से तनी धीरज राखू, जैसन भी होवी बारी बारी। और देखो इशारा चल गए रोड बटे, ई गली के एकदम खाली करो तो पहले। और जैसन हमारे सामने बैठे शिव कुमार जी, सिलादोन के रहोया, लंबा बाल वाला बड़ भाई, रोरे के कहा तो तनी खड़ा भेव ना भैया। रोर बटले 501 रुपया कर सप्रेम भेटा है, बहुत बहुत धन्यवाद अपने के। और जे बात के कहली सिलादोन रहोया शिव कुमार और छोटू जी, जे बात हो है कम हमार और रोर बीच से के पूरा कर दो। अच्छा चचा भतीजा होते रही, बाद में हमरे भेटाप। हे रे दिया हाय रे अबे रे दिया ओहो कति खा।